मैं भी तोला किडनी से प्यार करथों रे, किडनी से। मैं ये ज्ञान तोला कहाँ से मिलिस हे? पक्का हे ना भाई, मोर पीढ़ी दर पीढ़ी से चलते आइस हे। मोर लड़का बच्चा हा अब्बा बनात रहय अंडा के बिजनेस, मोर जो पत्नी रहे रहय वो भी अंडा के बिजनेस करत रहय, और जो मोर पोता परपोता रहे रहय उन भी अंडा के बिजनेस करत रहय, है ना? हरी हरी नहानी मोर नहाना रे, नहाना रे सोना उड़ी गे। हाँ? शाबाश बेटा। यार, मानथों कि मोर शकल जानवर जैसे हे, एके मतलब ते चरून पियाबे, वो भी फेंक के। अलग बात हे कि तनक टेस्टी हवे। और तैं जो गांव के सफा डोकरिन के ऊपर लाइन मारथस, तो मैं तो कच्ची बता। और आज तनक से धान फेंक रहे हो, तो तैं चबर चबर होथस। अच्छा। बस तो मोर टैलेंट हे ना, पूरा डोकरी मन मोर ऊपर फिदा रहथे। और तोला देख, हमर गांव के एक ठो कुत्ता तक न पूछे। हम रहिए न पाइब, मिलबो न हमके सुना। पूरी सब्जी खत्म हो गई ने, जा बाजार से सब्जी लेके आबे। बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब। हव, जा तू। चांदी की मुंदरी सुराही आय, मन लेवा ते संगी कुंवारी आय, गिरे मोर चोला चुपाय गयो तोला। देख ना दादा वो टूरी हा दूरिहा ले बुलावाथे, दूरिहा ले। ए दाई, कहाँ बेचा हस ओ? दाई। हाँ रे, काय हो गइस? काला बकर बकर चिल्लात हस? दाई, आज शाम के मुर्गा बनाबे ओ। पैसा? अरे, अपन घर के मुर्गा मार लेबे। अच्छा, बेटा कुर्सी मार काम करके आए हे, तो तोला मुर्गा बना के खवाहूँ मैं। अरे दाई, आज मैं गाना गाए के आया हूँ। अच्छा। और पूरा गाना ला ने 2000 आदमी देखिन हे। आज से मैं सेलिब्रिटी बन गया हूँ दाई, सेलिब्रिटी। सेलिब्रिटी? एक काम कर तो, चल पूरा कपड़ा अपना जोत। काहे काट दाई? अरे सेलिब्रिटी बन गया है ना, तो गांव में कहाँ रहबो, शहर में रहबो, चल बकायदा सुकून से। पर पैसा देहे ला तो नहीं है दाई मोर कहाँ। इज्जत नहीं है यार। एक यूट्यूबर की, इतना बड़ा यूट्यूबर। अच्छा सुन, तोर गाना कौन सा है? सुन सुन तैं हा संगवारी, मोला मया पीरित हे भारी। टूट गया मैं तो। कैसे तो संगवारी भैरव के गाना का गाना कहता हूँ। तुम कहाँ जानो आजकल के आदमी? अच्छा। गाना कौन लगाथे? कभी गाए हन हो तो जानता। ये तो जब से तैं पैदा नहीं होए, तब से गाना लिखा था। अलग बात है कि एक तो गाना भी गाए नहीं पाए। तेरे दाऊ, एक बात ध्यान से सुन, अपन नहीं किसान आदमी है, अपन ला नहीं खेती बाड़ी करना शोभा देथे, गाना वाना गाना शोभा न दे करे। और ये गाना वाना गाना फायदा का ही नहीं, कच्छु फायदा नहीं है, बस गाना गा रहे पैसा के बर्बादी हवे। पढ़ाई लिखाई कर अच्छा से, तनको नौकरी वोकरी पा, मेहनत कर, मेहनत इतना कर जो बिल्कुल आगे तक पहुंच, पुलिस उलिस वाले बन। ये गाना वाना में कच्छु ना रखिया। हाँ, गवारन के इस तो काम रहथे। कितना अच्छा गाना गा रहा हूँ, कोई आगे बढ़थे ना, वो देख तक न सके। तुम लोग, तुम्हारे ऊपर गर्व होना चाहिए। हाँ, हाँ, 30 दिन देख रहे तो तोला पैदा कर, एक काम कर, घर से निकल जा। निकल बेटा, दोबारा अगर घर में दिखे ना तो काट डाल, निकल। हाँ, निकल जात हूँ, वैसे भी ये घर में मोर 1 ग्राम की इज्जत नहीं है। जिंदगी निभाना पड़ही तोला। आने डोंगर के कनई कटाले, बन बिदरा के बांस रे, शेषनाग के लाड़ लपेटे, बन मा काटे घास रे। यूट्यूबर की ये गांव में एक ठो इज्जत तक नहीं है। जाओ काम करे चलो, भाग जाओ। केरल एरल, मोर सेटिंग ला बताए तो दो। हेलो बुबू, सुन ना, ये घर में मोर 1 ग्राम की इज्जत नहीं है, न गांव में 1 ग्राम की इज्जत है। मैं केरल भग रिहा हूँ काम करेला। एक काम करबे, मोर वेट मत करबे, शादी करा लेबे या फिर दूसर बॉयफ्रेंड पटा लेबे ना। तोला पता है मैं कितना प्यार करता हूँ, आज काय हो गइस तोला? अरे मैं भी तोला किडनी से प्यार करता हूँ ना, किडनी से। लेकिन कब तक वेट करबे? मैं ऐसे आसानी से नहीं आने वाले हूँ, बहुत बड़े स्टार बन के आऊँ केरल से। वैसे काहन कर लाइची तोड़ के, लाइची तोड़ के। ए, मत रो पगली, मत रो। मोर तो दिल तो रोथे रे, मोर दिल रोथे, दिल। अरे जितना देर से कॉल लगा ले, पापा आ गए। हाँ, ले तो रख तो ना, भूल जाबे ना। हाँ, कभी कभी बात कर ले करबो। हाँ। कैसे रे, कान है गे रे? कछु नहीं भाई, मोर घर वाले मोर टैलेंट के ऊपर शक करथे, नहीं समझे यार, इतना बड़ गायक, इतना बड़ गायक नहीं समझे यार। मर जाना ठीक है, मैं बोला तो केरल भग रिहा हूँ भाई, काम करेला। तोर भाभी के ख्याल रख लेबे ना। अरे यार, चल तोर टेंशन ला उतारथों मैं, चल। कहाँ रे? अरे चल तो तैं यार। अबे यहाँ मिलही का नहीं मिलही रे? हाँ। अच्छा भैया सुन तो, ओ भैया, एती कन सुन तो। अरे कान ऐसे ला ना, वह चीज हवे का? काहे? अरे वही चीज रे। नाम तो होही बस चीज के रे। नाम ना बोल सकन यार, थोड़ी समझने की कोशिश कर। ये दुकान कौन रखे है? ये ठेला बस कुछ मिले नहीं। भाई सुन, मैं तोला ने पूरा 1 रुपया दूँ। कहाँ दारू है बस? अच्छा। साले ऐसे बोल रहे, तभी से बकर बकर कर। अरे, मार खा के सब तो ठीक लग रहा है। ठीक है ना, ले रहा हूँ रे। बका है ना, कभी कभी ना दिमाग को फ्रेश करने मार खाए ला पड़ता है। अच्छा, ये बतावा, अपन तीनों के अलावा यहाँ कौन है जो अपन बात ला सुनी? बात तो कैसे नहीं कर। हाँ, है ना, वैसे भैरा है ना, बचपन से ही भैरा है। तो कहाँ सुन सकती बात? अच्छा, ये बतावा, चखना में काहे बनाहूँ तुम्हारे लाइन? ऐसा तो कछु खाबे का, काहे खाबे चखना में, बता। हाफ बाय बनवा दिया। हाफ बाय खाबे? हाँ। अच्छा बड्डो, एक काम कर, एक ही काज एक ठो हाफ बाय बना दे। हाँ। और मोर काज ने फुल बाय बना दे। हाफ बाय सुने रहो, फुल बाय काहे लगा? अरे हाफ बाय के बड़े पापा फुल बाय कहते हैं यार। आमलेट भुर्जी कछु बनाओ, ये चीज बना तो मोला नहीं आवे। नहीं, दुकान खोले ला तोला कहे कौन रहा, या बता। ये काहे ला दुकान खोल के रखे सर, बिना फालतू के? एक काम करते ना, अपने ला मेहनत करे ला पड़ी, ऐसे आ जाए। हाँ, चलो बनाओ। हाँ, वही तो करन वाले हैं। ए भाई, ये तेल ला कम रख भाई, से तेल महंगा। तो पैसा हम तोला काहे के देथन, ऐसे खत्म हो जा, हम बना देते हैं। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हाँ? मैं का करूँ? देख ले, एला कैसे हाथ बाय। हाँ बाबा। हाथ बाय चाहिए। ठीक है, रुक। बैठ ऐसे, एक बैठ। देख तो धंधा के बिजनेस ला इतना अच्छा चला रही हूँ। मोला 10 रुपए एक ठो हाफ बाय के जाथे, हुआं से 20 पैसा कमीशन न दे ने, तो सोच ले। चुपचाप बैठ, बैठ जा, मैं मेहनत कर। काठो, मोर काजी बना दे हाफ बाय। अबे एक ठो अभी मैं भी नहीं खाया और तैं बिल्कुल सर्राटा खाते जाता। रुक, बनाता हूँ। भाई, तैं भी याद रखबे कि हाफ बाय कोन बनाइस हे। अभी पूरा दुनिया में हाफ बाय नहीं बने करे, बस मोर कहाँ बनथे ना रे। अच्छा। यार, ये ज्ञान तोला कहाँ से मिलिस हे? पक्का है ना भाई, मोर पीढ़ी दर पीढ़ी से चलते आइस हे। मोर लड़का बच्चा हाफ बाय बनात रहे, अंडा के बिजनेस। मोर जो पत्नी रहे रहे, वो भी अंडा के बिजनेस करत रहे, और जो मोर पोता परपोता रहे रहे, उन भी अंडा के बिजनेस करत रहे, है ना। तो या मतलब हमार खानदानी बिजनेस है। लेकिन का बताऊं, जब से मोर पत्नी गुजरिस हे, तब से ने पूरा बिजनेस ठप हो गइस हे। तेन की वजह से अंडा न रखे करे। नहीं, तो शादी है ये? हमरा तो आज तक पता नहीं चलिस कि तोर लड़का बच्चा बीवी है। अरे, मैं यह जन्म के बात न करों रे, अगले जन्म के बात। हाव, अभी और बना। दे, पैसे दे रे, मोर पैसे दे रे, ज्यादा पी ले हे तो पैसे दे लिए, दे पैसे। फिर सोत रहूँ ये ढाबा में, सोने रही तो मैं दुकान बंद करके भागता हूँ। अरे, तोर कितना पैसा होइस रे? मोर 25,000 होथे। ओ भाई, उतना तो औकात नहीं है। अरे होही तो दे दादी। अरे दे, दे। भाई। धंधा की बात है दादी, दे पैसे। हाँ, बिल्कुल। भाड़ में जान दे तो। तो मैं दुकान बंद करके भागता हूँ, पैसा पेटीएम कर दे। ना दादी। लुट गया रे, सब बर्बाद कर डारा, मोर दारू ले पी के सब ओसरा डारा और पैसे तक नहीं दिया। ना दादी, दे दिया रे, लुट गया, बर्बाद करा डारा बिल्कुल।